ओंकार ओडिया। नमस्कार फ्रेंड्स, ओंकार ओडिया चैनल रे आपण मानक स्वागत। फ्रेंड्स, आज एक क्षुद्र भिडियो रे एभली एक मोहिनी मंत्र को शेयर करने पे जाऊँगी, जहां कि आपन जदि मन मन यही मंत्र को कहीकि कौन सी व्यक्ति से पुरुष हूँ बा नारी तांको आपण देखुंती, तेबे से व्यक्ति तत्काल आपण को आकर्षित होब, आपणकर संपूर्ण वश्यता स्वीकार करिवो। मंत्रटी को आपण उच्चारित करने मात्र 3 सेकेंड रु कम समय आवश्यक। मात्र यार शक्ति साधारण मंत्र ठारू बहु गुण रे शक्तिशाली। मंत्रटी आपणकर स्वयं सिद्ध होइतिबारु एहाकू सिद्धि करिवार मध्य आवश्यक नाही। केवल मन भितर गुंजरित करिया मात्रे ही यार शक्ति से प्रदर्शन करिथाय। आपण माने एहाकू जे भली भाबरे निजर व्यक्तिगत प्रेम क्षेत्र में व्यवहार करि परिबे, से भली भाबरे पारिवारिक क्षेत्र में मध्य व्यवहार करिकरी समस्तंकर प्रिय भाजन होई परिबे। सामाजिक क्षेत्र रे, चाकरी वृत्तिगत कर्म क्षेत्र रे, व्यवसाय स्थली रे आपण माने एही स्वयं सिद्ध मंत्र व्यवहार करिकरी सर्वजन को आकृष्ट करि परिबे। निजर कर्म क्षेत्र रे प्राधान्य विस्तार करि परिबे। उपरिस्थ ऑफिसर बा बॉस को निज हाथ मुठा रखि परिबे। एक शक्तिशाली प्रयोग जहाकू कि आपण माने सामान्य बुझीगले यही स्वयं सिद्ध मंत्र सफल व्यवहार करिकरी आपण साधारण स्तर एक अति असाधारण स्तर को उन्नीत हो पारिबे। यही बहुमूल्य मोहिनी विद्याटी को आपण मानक सह शेयर करिया पूर्व क्षुद्र निवेदन, जदि आपनकर एही भली भिडियो रुचि रहउताय एवं आम सह आज आपनकर प्रथम बार साक्षात घटुताय, तबे चैनल कड़े थिबा लाल कलर सब्सक्राइब बटन क्लिक करी बेल आइकन क्लिक करी एवं ऑल नोटिफिकेशन पर क्लिक करी चैनल टी को सब्सक्राइब कर नियंतु, जेभली कि आम जेतल मध्य एही भली भिडियो आपण मानक सेवारे अपलोड करिवु तार सर्वप्रथम नोटिफिकेशन आपण पाखरे पहुंचीबो एवं से सब को आपण माने सर्वप्रथम देखि पारिकरी किछि ज्ञान आहरण करि परिबे। तबे फ्रेंड्स, एबे सुन नजर पकिबा एई शक्तिशाली मोहिनी विद्याटीर संपूर्ण स्वरूप कोन, जहा माध्यम रे कि आपण माने निजर जे भली भाबरे व्यक्तिगत प्रेम क्षेत्र रे सफल होई परिबे, से भली भाबरे सामाजिक स्तर रे निजर कर्म क्षेत्र रे मध्य पूर्ण सफलता लाभ करि परिबे। मंत्रटी आपनकर जहाटा मु कहली मात्र 3 गोटी शब्द विशिष्ट, एहाको उच्चारित करिया पे मात्र 3 सेकेंड रु कम समय आवश्यक होता है, किंतु यार शक्ति दृष्टि आपण जदि विचार करिवे ए आपनकर कहीं अनेक गुण रे शक्तिशाली। आपनकर जेते मध्य मोहिनी मंत्र अछि सेमानकर क्षमता ठारू यार क्षमता अनेक गुण रे शक्तिशाली, तुरंत कार्य करिथाय एवं यार प्रभाव समस्त को विस्मित मध्य करिथाय। कौन सी व्यक्ति को सहजरे आकर्षित करिकरी वशीभूत करिबारे ये एक एभली प्रथम एवं प्रधान मंत्र, जाहाकू कि आपण माने सामान्य बुझीगले यही मंत्र यथेष्ट लाभ पाई परिबा सह समस्त को निज आड़ को आकर्षित करिकरी आपनकर बहुत गुड़े कार्य को अत्यंत सहज ढंग से संपादन करि परिबे। कारण आजिकल वर्तमान जो दुनिया जी जेते जहा को आकर्षित करि पारला, जेते मोहित वशीभूत करि पारला, तार कार्य गुड़िक संपादन करबा ताको सेते सहज होइताय। आपन जदि कौन से ऑफिस से जाउचंती एवं से ऑफिस रे आपनकर कौन सी फाइल पत्र पड़ी रही, ऑफिसर आदौ शुणुनांती, काम गुड़िक करिया पे ढिला करचंती, तेबे आपनकर जदि एई मंत्र सहारा आपन नियंती, देखिबे सेही ऑफिसर जनक आपनकर वश्यता स्वीकार करिवे। आपनकर कार्य को प्राथमिक भित्तिरे प्राधान्य देइकरी कार्य को संपादन करिवे। किंबा जदि कर्मचारी महल रे आपण माने एही मंत्रर सफल प्रयोग कले, तेबे समस्त कर्मचारी महल रे आपनकर स्वतंत्र स्थान रहिबो। समस्ते आपन को भूयंशी प्रशंसा करिवे। अथवा जदि आपण माने एही मंत्रटी को कोनसी स्टेज शो, जहाँकि जदि आपन जड़े पॉलिटिशियन लोक एवं निजर दलीय समर्थन को आपन सब आशा करती, तेबे यही मंत्र सहायता रे आपन जदि स्टेज शो रे भाषण देला बेले मन पकईकरी भाषण प्रदान करिवे, तेबे आपन सर्वजनादृत हो पारे। समस्तंकर प्रिय भाजन होगा सह आपनकर हाँ ही समस्त जनता हाँ मिलेबे, जद्वारा कि आपनकर दलीय समर्थन मिलिबो एवं राजनीतिक क्षेत्र में आपण सफलतम सोपान को उन्नीत हो पारे। एसह जदि आपण माने एही मंत्रटी को व्यवसाय स्थली रे प्रयोग करचंती, तबे ग्राहक माने आपण को आकृष्ट होइके आसीबे एवं आपनकर व्यवसाय मध्य बढ़ी पारिबो। आपण माने एही मंत्रटी को प्रेम प्रणय विवाह भली मांगलिक क्षेत्र यदि प्रयोग करचंती, तबे आपण माने जेकोसी प्रकार प्रेम प्रणय विवाह को सफलता सह संपादन करिकरी जीवन को सार्थक करें। यह छड़ा जदि सामाजिक स्तर में आपन कौन सी पुरुष नारी संपर्कित होगा चाहती एवं तांकर द्वारा कौन सी मंगलकर उन्नतिकर कार्य आपण मानकर व्यक्तिगत जीवन पे हो कि परिवार पे हो करने चाहती, तेबे यही मंत्र मध्य ता संभव कराई पारिबो। तेबे मंत्रटी को उच्चारित करने एवं ताको परिप्रकाश करने सामान्य विधि टिकक रहुची, ताको ध्यान सहकार शुणी नियंतु। मंत्रटी आपण मानकर जेकोसी शनिवार दिन ठारू ही आरंभ करिवे। कोनसी से भली विशेष विधि कटकणा नाही, पूजा अर्चना नाही, केवल सामान्य विधि
ଆପଣମାନେ ଏହାକୁ ଯେତେବେଳେ ପ୍ରଥମତଃ ଶନିବାର ଆରମ୍ଭ କରିବେ, ଆପଣ ଯେତେବେଳେ ଶୟନ କରିବା ପାଇଁ ଯାଉଛନ୍ତି ସେତେବେଳେ ନିଜର ଶଯ୍ୟା ଉପରେ ବସିକରି ମୁଖକୁ ଉତ୍ତର କିମ୍ବା ପୂର୍ବ ଦିଗକୁ ରଖିକରି ଆପଣ ନିଜର ଦକ୍ଷିଣ ହସ୍ତର ଯେଉଁ ମଧ୍ୟମ ଆଙ୍ଗୁଳି ଅଛି ସେ ମଧ୍ୟମ ଆଙ୍ଗୁଳିକୁ ନିଜର ନାଭିଚକ୍ର ଉପରେ ରଖିକରି ଆପଣ ଏହି ମନ୍ତ୍ରଟିକୁ ପ୍ରଥମତଃ 21 ବାର ଉଚ୍ଚାରିତ କରିବେ ଏବଂ ତାପରେ ଶୟନ କରିବେ। ତା ପରଦିନ ସକାଳୁ ଉଠିଲା ପରେ ପୁନର୍ବାର ନାଭିଚକ୍ର ଉପରେ ନିଜର ମଧ୍ୟମ ଆଙ୍ଗୁଳିକି ରଖିକରି 21 ବାର ଉଚ୍ଚାରିତ କରିବେ। ତାପରେ ଦିନଚର୍ଯ୍ୟା ଆରମ୍ଭ କରିବେ ଏବଂ ଦିନମାନ ଭିତରେ ଆପଣ ଯାହାକୁ ମଧ୍ୟ ବଶୀଭୂତ କରିବା ପାଇଁ ଚାହିଁବେ, ନିଜ ଆଡ଼କୁ ଆକର୍ଷିତ କରିବା ପାଇଁ ଚାହିଁବେ, ତାକୁ ଦେଖିବା ସମୟରେ ଅନ୍ତର ମନରେ ଏହି ମନ୍ତ୍ରଟିକୁ କେବଳ ଗୁଞ୍ଜରିତ କରିବାର ଅଛି, ମନେ ମନେ ଉଚ୍ଚାରିତ କରିବାର ଅଛି। ଚମତ୍କାର ଲକ୍ଷ୍ୟ କରିବେ ସେ ବ୍ୟକ୍ତି ଆପଣଙ୍କ ଆଡ଼କୁ ଢଳିବା ପାଇଁ ଲାଗିବ, ଆପଣଙ୍କ ସହ ମିଶିବା ପାଇଁ ଲାଗିବ ଏବଂ ଆପଣଙ୍କର ସକଳ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ସାଧିତ ହେବା ପାଇଁ ଲାଗିବ। ତେବେ ଆପଣମାନଙ୍କର ଏହି ମନ୍ତ୍ରଟି ମୋହନଗୁରୁ ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଏବଂ ମାତା କାଳୀଙ୍କ ସହ ଜଡ଼ିତ। ତେବେ ଆପଣମାନେ ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଏବଂ ମାତା କାଳୀଙ୍କୁ ମଧ୍ୟ ମନେ ମନେ ଧ୍ୟାନ କରିବାର ଅଛି, ସେମାନଙ୍କ ପ୍ରତି ଆପଣଙ୍କର ହୃଦୟର ଗଭୀର ଆନ୍ତରିକତା ଜଣାଇବାର ଅଛି ଏବଂ ଏହି ବଶୀକରଣ କ୍ରିୟାକୁ ସଫଳ କରିବା ପାଇଁ ସେମାନଙ୍କର ଅନୁମତି ମଧ୍ୟ ଭିକ୍ଷା କରିବାର ଅଛି। ଏହିଭଳି ଭାବରେ ଆପଣ ନିଜକୁ ମାତା କାଳୀ ଏବଂ ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କର ଚରଣ ତଳେ ସମର୍ପଣ କରି ଏହି ମନ୍ତ୍ରଟିକୁ ସାମାନ୍ୟ ବିଧି ମତେ ଶନିବାର ଦିନ ରାତ୍ରରେ ଶୟନ ପୂର୍ବରୁ 21 ବାର ଏବଂ ଶଯ୍ୟାତ୍ୟାଗ ପରେ 21 ବାର ନାଭିଚକ୍ର ଉପରେ ମଧ୍ୟମ ଆଙ୍ଗୁଳି ରଖିକରି ପ୍ରାଥମିକ ଭାବରେ ଉଚ୍ଚାରିତ କରି ସାରିଲା ପରେ ପରବର୍ତ୍ତୀ ଦିନମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଯେତେବେଳେ ମଧ୍ୟ ଏହାକୁ ବ୍ୟବହାର କରିବେ ସଫଳତାର ସହିତ ଆପଣ ସମ୍ପାଦନ କରିପାରିବେ। ତେବେ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ରାତ୍ରିରେ ଏହିଭଳି ଭାବରେ ଶଯ୍ୟା ଉପରେ ବସିକି ନିଦ୍ରା ପୂର୍ବରୁ 21 ବାର ଏବଂ ନିଦ୍ରା ତ୍ୟାଗ ପରେ 21 ବାର ଏହାକୁ ସବୁବେଳେ ହିଁ କରୁଥିବେ ଏବଂ ଦିନମାନ ଭିତରେ ଯେତେବେଳେ ଆପଣଙ୍କୁ ଆବଶ୍ୟକ ଏହି ମନ୍ତ୍ରର ପ୍ରୟୋଗ ତାକୁ ସେତେବେଳେ କରିବେ। କୌଣସି ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ସଂଖ୍ୟକ ଉଚ୍ଚାରଣ ଆବଶ୍ୟକ ନାହିଁ, କେବଳ ମନ୍ତ୍ରଟିକୁ ମନ ଭିତରେ ଆପଣ ଗୁଞ୍ଜରିତ କରିବେ ଏବଂ ସମ୍ପୃକ୍ତ ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷଙ୍କୁ ମୋହନ ଦୃଷ୍ଟିରେ ଦେଖିବେ, ଯାହାଦ୍ୱାରା କି ସେ ବ୍ୟକ୍ତି ଆପଣଙ୍କ ଆଡ଼କୁ ଆକର୍ଷିତ ହେବ। ମନ୍ତ୍ରଟି ଯେତେବେଳେ ଆପଣମାନେ ମନ ଭିତରେ ଗୁଞ୍ଜରିତ କରୁଥିବେ ସେତେବେଳେ ଆପଣମାନଙ୍କ ଓଠରେ ସ୍ମିତ ହାସ୍ୟ ରହିଥିବା ଦରକାର। ଯେଉଁଭଳି ଭାବରେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କର ସ୍ମିତ ହାସ୍ୟ ତାଙ୍କ ଓଠରେ ଥାଏ, ତାଙ୍କ ସହାସ୍ୟ ବଦନରେ ଥାଏ, ସେହିଭଳି ଭାବରେ ଆପଣଙ୍କର ସ୍ମିତ ହାସ୍ୟଟି ଆପଣଙ୍କର ଓଠରେ ଥିବ ଏବଂ ମନ ଭିତରେ ଏହି ମନ୍ତ୍ର ଗୁଞ୍ଜରିତ ହେଉଥିବ। ଦେଖିବେ ଚମତ୍କାର ଘଟିବ। ସେ ପୁରୁଷ ହୋଇଥାନ୍ତୁ ବା ନାରୀ, ଯେଭଳି ଉଦଗ୍ର ପ୍ରକୃତିର ହୋଇଥାନ୍ତୁ ଆପଣଙ୍କ ଆଡ଼କୁ ଆକର୍ଷିତ ହେବେ, ଢଳିବା ପାଇଁ ଲାଗିବେ, ଆପଣଙ୍କର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଆଧୀନତା ସ୍ୱୀକାର କରିବେ। ତେବେ ମନ୍ତ୍ରଟି ଆପଣଙ୍କର ଏଇଠି ମୁଁ ଆପଣଙ୍କ ସହ ସେୟାର କରୁଛି, ଧ୍ୟାନ ସହକାରେ ଶୁଣି ନିଅନ୍ତୁ। ମନ୍ତ୍ରଟି ହେଉଛି ଆପଣଙ୍କର ଓମ୍ କ୍ଲିମ୍ ବଶ୍ୟମ୍। ମୁଁ ଆଉଥରେ କହିଦେଉଛି ଓମ୍ କ୍ଲିମ୍ ବଶ୍ୟମ୍। ମନ୍ତ୍ରଟି ଆପଣଙ୍କର ମାତ୍ର 3 ଗୋଟି ଶବ୍ଦ ବିଶିଷ୍ଟ, ସ୍ୱୟଂସିଦ୍ଧ, ଶକ୍ତିଶାଳୀ। ଏହାକୁ ସିଦ୍ଧି କରିବାର ଆବଶ୍ୟକ ନାହିଁ। ମନ୍ତ୍ରଟିକୁ ଆପଣମାନେ ଏହିଭଳି ଭାବରେ ଶନିବାର ଦିନଠାରୁ ଆରମ୍ଭ କରିକି ନିୟମିତ ଭାବରେ ଏହାକୁ ଜୀବନଚର୍ଯ୍ୟାରେ ସାମିଲ କରନ୍ତୁ ଏବଂ କିଭଳି ଫଳପ୍ରାପ୍ତ ହେଉଛନ୍ତି ମୋତେ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ଲେଖନ୍ତୁ। ଭିଡ଼ିଓଟିକୁ ମଧ୍ୟ ସାଙ୍ଗସାଥି ମହଲରେ ସେୟାର କରନ୍ତୁ। ଯେଉଁମାନେ ଏହିଭଳି ସହଜ ମୋହିନୀ ବିଦ୍ୟାର ପ୍ରୟୋଗ କରିବା ପାଇଁ ଚାହାନ୍ତି ସେମାନେ ଆପଣଙ୍କ ସହାୟତାରେ ଏହି ଭିଡ଼ିଓଟି ପାଇଲା ପରେ ସେମାନେ ଯେତେବେଳେ ଏହାକୁ ନିଜର ଜୀବନ କ୍ଷେତ୍ରରେ ବ୍ୟବହାର କରିବେ ଏବଂ ସେଥିରେ ସଫଳ ହେବେ, ତାଙ୍କ ମୁଖରେ ଯେଉଁ ହସ ଟିକକ ଫୁଟିବ, ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଏବଂ ମାତା କାଳୀଙ୍କର ଗଭୀର ଆଶୀର୍ବାଦ ପ୍ରାପ୍ତ ହେବା ପାଇଁ ଲାଗିବ। ଭିଡ଼ିଓର କ୍ଷୁଦ୍ର ପରିସର ମଧ୍ୟରୁ ମୋତେ ଏଠି ଆଜି ବିଦାୟ ଦିଅନ୍ତୁ। ପୁଣି ଆପଣମାନଙ୍କ ସହ ଦେଖା ପାଉ ଏଇଭଳି ଏକ ଶିକ୍ଷଣୀୟ ଭିଡ଼ିଓରେ। ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଆପଣମାନେ ସମସ୍ତେ ମଙ୍ଗଳମୟଙ୍କ କୃପାରୁ ଭଲରେ ଥାନ୍ତୁ ରହୁଛି। ସର୍ବେ ଭବନ୍ତୁ ସୁଖିନ, ସର୍ବେ ସନ୍ତୁ ନିରାମୟା, ସର୍ବେ ଭଦ୍ରାଣୀ ପଶ୍ୟନ୍ତୁ, ମା କଶ୍ଚିତ୍ ଦୁଃଖଭାଗ୍ ଭବେତ୍। ଓଁ ଶାନ୍ତି, ଓଁ ଶାନ୍ତି, ଓଁ ଶାନ୍ତି। ନମସ୍କାର।